साबित बचन को कबीरदास जी बोले हैं कि दुनिया में जे आइल बा से जही के बा संसार रूपी दुनिया में जे भी आइल बा धरती आकाश की जात के पाटा बा ए पाट के बीच में जे भी आइल बा ओकरा के सही के खत्म होखे के बा लेकिन बात के बात होला उन्हीं के लड़का कमाल जी बोले हैं कि ना ऐसा कोनो बात नहीं है आलोक जी तमाम लोग कहल कि जे दुनिया में आइल बा सब मरबे करी कबीरदास जी बोले लेकिन उनको लड़का कहल कि ना ऐसा कोनो बात नहीं है जे दुनिया में आवेला सब ना मरेला कैसे कि चलती जाके देख के उन्हीं के लेकर कबीर जी के लेकर कमाल जी बोले कि सब ना मरे लगा है बाबा साहब से मरले का तो नहीं हो गई जिंदा मरे बुद्ध जी के ईसा पूर्व 563 वर्ष पहले इस दुनिया में जो बढ़िया कर्म को के जाई वो ना मरी जिंदगी भर जिंदे रहे चाहे कौ उससे भरी सब डिस्टर्ब मत कर चाचा भैया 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 जी रंगवा बैठी बैठी तो अच्छा लगा बैठी एनी ओनी शुरू हो जाता है डिस्टर्ब कर देता वहां के भी प्रेम जागल बा और बोलले भी हे बोल के मेरी गवा ना पिए गंगा जलेरा और दुबिया पकोलो सबू हे दुबिया पकोलो सबू दया सदा लगी
मन हरि के बिसर